कंबरमा खबरमास शिरकनासी कंबरची अदालत चौपायो माल काही वञण जो साबित थियण ते SHO के 5 साल कैद ऐं दंड जी सज़ा ॿुधाए छॾी आहे। एडिशनल सेशन जज जी अदालत चौपायो माल काही वञण जो साबित थियण ते SHO जमील चांडियो के 5 साल कैद ऐं दंड जी सज़ा ॿुधाए जेल मोकिले छॾियो आहे। दरख़्वास्त गुज़ार मूजिब 4 साल अॻु SHO जमील चांडियो ऐं DSP नूरुद्दीन घर ते चढ़ाई करे चौपायो माल काही विया हुआ। अदालत ॾोह साबित न थियण ते DSP नूरुद्दीन खुनहारो के बाइज़्ज़त बरी करे छॾियो आहे। ख़बरमा सां कंबरमा शेयर कई पिया। कंबर जी अदालत चौपायो माल काही वञण जो ॾोह साबित थियण ते SHO के 5 साल कैद ऐं दंड जी सज़ा ॿुधाए छॾी आहे। एडिशनल सेशन जज जी अदालत चौपायो माल काही वञण जो ॾोह साबित थियण ते SHO जमील चांडियो के 5 साल कैद ऐं दंड जी सज़ा ॿुधाए जेल मोकिले छॾियो। एडिशनल सेशन जज जी अदालत चौपायो माल काही वञण जो ॾोह साबित थियण ते SHO जमील चांडियो के 5 साल कैद ऐं दंड जी सज़ा ॿुधाए जेल मोकिले छॾियो आहे। दरख़्वास्त गुज़ार मूजिब 4 साल अॻु SHO जमील चांडियो ऐं DSP नूरुद्दीन खुनहारो के चढ़ाई करे चौपायो माल काही विया हुआ। अदालत ॾोह साबित थियण ते DSP के बाइज़्ज़त बरी करे छॾियो। कंबर जी अदालत चौपायो माल काही वञण जो ॾोह साबित थियण ते SHO के 5 साल कैद ऐं दंड जी सज़ा ॿुधाए छॾी आहे। एडिशनल सेशन जज जी अदालत चौपायो माल काही वञण जो ॾोह साबित थियण ते SHO जमील चांडियो के 5 साल कैद ऐं दंड जी सज़ा ॿुधाए जेल मोकिले छॾियो। दरख़्वास्त गुज़ार मूजिब 4 साल अॻु SHO जमील चांडियो ऐं DSP नूरुद्दीन घर ते चढ़ाई करे चौपायो माल काही विया हुआ। अदालत ॾोह साबित थियण ते DSP नूरुद्दीन खुनहारो के बाइज़्ज़त बरी करे छॾियो आहे। कंबरमा ख़बरमा सां शेयर कई पिया। कंबर जी अदालत चौपायो माल काही वञण जो ॾोह साबित थियण ते SHO के 5 साल कैद ऐं दंड जी सज़ा ॿुधाए छॾी आहे।